यार मोनू। हाँ? भूख लाग रही है, चल फिर दुकान पर चलांगे और बिना पीसे के चीज खावांगे। हाँ, दुकानदार तै न्यू कह देंगे, चाचा देगा पीसे। हाँ, चल, चल। ओए बालको। हाँ चाचा। के खुसर पुसर चाल रही थारी? कुछ ना चाचा, हम तो मजाक करा थे। चल रे भूमि, चल। ओए। हाँ चाचा। कित चाल पड़े? किते ना चाचा, हम तो बस खेत ही घूम जावां। हाँ। दुकान वाले खेत ही। ओए चाचा, आगे ना कहनी थी। ओ सॉरी, चुप। अच्छा, दुकान पर जाओ हो, मतलब नया घोटाला करण चाल पड़े। उरे नै आओ थम दोनों भाई, उरे नै आओ। आए चाचा। आजा। अरे, तमने एक बात का बेरा है? कौन सी बात का चाचा? तम दोनों भाई एक दूसरे ने बिगाड़न लाग रहे हो। क्यूकर चाचा? अरे यार, इब थारे तै समझाणा भी महाभारत है। अच्छा, मन्ने न्यू बता भूमि। क्या चाचा? जब मन्नू तन्ने कोई चोरी करण का आइडिया देगा, तो तू मन्नू के साथ मिलकर चोरी करेगा? और के चाचा, एकला चोरी करण में के मजा आवे है? अरे तेरी का है। मन्नू, तू बता इब, जब भूमि तन्ने कहेगा, आपां दोनों मिलकर चाचा ने बेवकूफ बनावां, तो तू भूमि का साथ देवेगा? हाँ चाचा, फिर तो मैं पूरा पागल बना दूंगा। अरे तेरी का है। अरे या तो गड़बड़ समझाणी है थारे ताईं। गड़बड़ के है इसमें चाचा? अरे गड़बड़ है यार, तम दोनों भाई एक दूसरे ने देख के सीखण लाग रहे सो। जै या सीख अच्छी है तो ठीक है, और जै या सीख गलत है तो या खराब है। चाचा, हम एक दूसरे ने देख कर सीखां हां। हाँ। मतलब मैं बाबा बनूंगा तो मन्नू भी बाबा बन जाएगा। अरे यार, तू तो हर बात का मतलब ए चेंज कर दे है। मैं जो कह रहा हूँ वो अंदरूनी बदलाव की बात है, ना के पहनावे की। चाचा, तेरी बात म्हारे सिर के ऊपर का जावे है, कोई दूसरे तरीके तै समझा हमने। अरे यार, थारे तै समझाणा भी महाभारत है। अच्छा, मेरी बात सुनो, इब मैं देखूंगा थारे दोनों भाइयां की संगत का असर। क्यूकर चाचा? मैं दोनों भाइयां आगे एक बात बताऊंगा, फिर न्यू देखूंगा थारे दोनों भाइयां का उस बात के ऊपर के रिएक्शन होगा, एक सा होगा या अलग-अलग होगा। चल जल्दी बोल चाचा। थमने बेरा है, काल जब मैं खेत में जा रहा था ना, तो उड़े कबूतर उड़ता जा था और उसने उड़ते उड़ते नै अंडा दे दिया। वो अंडा मेरे सिर पर आके पड़ा और पड़ते फूट गया भाई। उसमें का लिकड़या एक बच्चा और वो कबूतर के साथ उड़ के चल्या गया। हाँ, सच्ची है चाचा? अरे क्या सच्ची है? चाचा झूठ बोलने लग रहा है। इसा हो सके है के? पहली बात तो कबूतर अंडे नहीं देता, दूसरी बात बच्चा कित तै लिकड़ेगा? हाँ भूमि, तू सही कह है। चाचा झूठ क्यों बोला है? इब समझ में आई संगत का असर के हो सै? ना चाचा। मन्ने दोनों भाइयां के आगे एक बात कही, मन्नू तन्ने तो उस बात पर विश्वास कर लिया और भूमि ने मेरी झूठ पकड़ ली, और जब भूमि ने मेरी झूठ पकड़ ली तो तन्ने भी भूमि की हाँ में हाँ मिला दी। तन्ने भी भूमि की बात पे यकीन कर लिया कि मैं झूठ बोलूं हूँ। तेरी सोच भी भूमि तै जाके मिलगी। या है संगत, अर इसने बोल्या करें संगत का असर। तम दोनों भाई एक दूसरे के अधीन हो। जब भूमि कुछ करता दिखे है और तन्ने इंटरेस्टेड लागे है तो भूमि के साथ मिल जा तू, क्योंकि वो भूमि की संगत का असर है तेरे पे। इब अगर जब भूमि अच्छे काम करेगा तो तू भी अच्छे काम करेगा मन्नू। इंसान की पहचान उसकी संगत तै होया करे। जब दोस्त अच्छे होगे तो आदत भी अच्छी होगी, और जब दोस्त गलत होंगे तो जिंदगी भी गलत दिशा में चली जागी थारी। मतलब चाचा, हमने जिंदगी में आगे बढ़न ताईं और कुछ बनन ताईं सबतै बड़ा संगत का हुआ है। हाँ। मतलब चाचा, मैं भूमि की संगत में रह कर ढीठ बन गया और चोरी तै चीज खाण लग गया। यो भूमि की संगत का असर है मेरे पे। हाँ। और चाचा, मैं मन्नू की संगत में रह के झूठ बोलण लग गया, हेरा फेरी करण लग गया। यो मन्नू की संगत का असर है मेरे पे। हाँ, इब समझ में आया संगत का असर अपनी जिंदगी में कितना जल्दी हुआ है। हाँ चाचा। भाई, संगत एक इसी चीज है जो थमने न्यू नहीं बेरा लागण देती कि तू जो भी काम कर रहा है वो अपनी मनमर्जी तै कर रहा है या फिर संगत के असर में रह के कर रहा है। हाँ चाचा। क्योंकि मन्नू, तू भूमि ने देख के बहुत जल्दी उल्टा काम करना सीख जाएगा और भूमि तन्ने देख के बहुत जल्दी उल्टा काम करना सीख जाएगा। यो ए संगत का असर हो है। और बेटा, या बात थारे खातर नहीं है, या बात भाई सब खातर है। हाँ चाचा, या बात तो समझ में आगी। मैं भूमि की संगत में रह के तन्ने रोज परेशान करया करता। हाँ। चाचा, आज के बाद हम तन्ने कदे भी परेशान नहीं करांगे। भाई, मेरी बात सुनो, अपनी संगत बदलो, पर मन ने मत छोड़ो भाई। चाचा, तू क्या कहना चाहवा है? हम तन्ने न्यू ए परेशान करां? अरे यार देख, तुम सारी हाण मेरे साथ कुछ ना कुछ तीन पाँच करे जाओ, तो उसमें मजा आया रहे जिंदगी में जीण में। अब भूमि ने न्यू कर दिया, मन्नू न्यू कर दिया, वो थोड़ी टेंशन फ्री। और जब तुम कुछ करोगे नहीं, तो जिंदगी का मजा खत्म हो जाएगा यार। हाँ चाचा, या बात तो है। तुम एक काम करो, दोनों भाई मेरी संगत में आ जाओ। हाँ चाचा, ठीक है। क्या ठीक है? गद्दारी कर दे। चाचा खुद रंडवा की संगत में रह के अपने आप रंडवा रह गया। इब आपां नै और रंडवा रखेगा। चल आपां चीज खा के आवांगे। चाचा, तेरे खाते में लिखवाएंगे, पहले बता के जावां तन्नै। हाँ, लिखा आइयो। चल। चल। मेरे बट्टे भाई, ये ना सुधरै, कितना ज्ञान दे लो इनतै।